रद्दा ल देखा तो संगवारी, सूखा नाला के खतरनाक। अभी बने उजाला आइस गा। अइसन अइसन जगह बर लवात हे मन मोला। इतना धूप, इतना उमस। देखो भैया, अब असली मेहनत ही करे जी, आज धूप कस के। हम तो छैया में रहिबो। काजल जी, अब आप जानो कैसे रहोगे यहाँ पे। अभी एक गुइयां मूवी शूट कर रही हूँ, लेकिन अभी तक हम लोग पूरे मस्त छाँव वाले माहौल में किए। आज बहुत दिन के बाद मैं इतनी कड़ी धूप में तपस्या करने आए हूँ। तब मजा आथे। मजा ले ल पड़ही गा, कैसे करबे? संगवारी मन बर है नी? संगवारी मन बर। हाँ, हाँ। अभी मजा लेबे, तन बाद में अउ ज्यादा मजा मिलही। हाँ, हाँ। कौन से लोकेशन वाला बताओ? कैसे लेने बताओ, चलो। हाँ, कौन से कैमरा बताओ ना। ये सूखा नाला बैराज, चिद्दो गांव के, और बाकी हमारा वो पूरा टीम में हरक म्यूजिक के टीम के आदमी मन आत हे। ऊपर से उतारबे कर समझ जा। हाँ, हाँ। कैमरा ऊपर से उतारना। बाकी पूरा ये पूरा टीम है। आओ नायक नायिका जहाँ भी हो। अब ए ढान में हाबो संगवारी हो दे। बस ना भाई, बस ना गा। चलाना। तो चलो, अभी सूखा नाला के हमन नीचे में रहे हैं संगवारी हो। ए मम्मी, मम्मी, दे, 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 दे। सॉरी संगवारी हो, मैं थोड़ा गिरे असन हो गे रहे हूँ। चलिए। घनश्याम भाई, तोरो पहला एल्बम सॉन्ग है ना? क्या हो गया? सेकंड है। कौन से पहला वाले? जग जननी माता। जग जननी माता। जस गीत हरे। अच्छा, जस गीत। तो एल्बम सॉन्ग कहा भाई ये वाले? हाँ। ऐसन वाले में? सीजी में बैकग्राउंड में करे हो। हाँ, बैकग्राउंड में करे, लेकिन मेन लीड रोल में पहला हरे ना यहाँ। हाँ, तो कैसन लगथे आप मन ला? एक नंबर। एक नंबर। भारी खुश है काबा संगवारी, पहला बार में हीरो बने हैं और हीरोइन भी एकदम गजब के। वाह। लेकिन हाँ, घुनघुट्टी बहुत परेशान करत हे, कहा ना जी? हाँ, बड़ परेशानी है। मेन बात है पेड़ के वजह से रे। चल हरक भी चल। चलो, चलो चलथन संगवारी। और भरी दोपहरी ही, लगभग 1:30-2 बजत हे और डायरेक्ट धूप इतना ज़्यादा, मतलब मोर मोबाइल भी इतना ज़्यादा गर्म हो गए, ले देख कैसे कैसे शूट करत हे वही जाने। और पीछे में हमर देखो ये दे पूरा कैमरा सेटअप हावे हे और ये तरफ हीरो हीरोइन हावे ये दे और हमर लोकेश भाई है, रिफ्लेक्टर देवत हे। और एकदम ज़्यादा गर्मी अभी तक, जब तक भी गाना शूटिंग करे ना हमन हा, ओमे सबसे ज़्यादा हीट वाले समय अभी है। लगभग 1:30 बजत हे शूटिंग चलत हे, काबर शूटिंग कंप्लीट करना है आज में। आप मन पूरा व्लॉग में बने रहू। हमर मन के हालत खराब हो गए संगवारी हो, गर्मी में इतना परेशान हो गए हीरो हीरोइन मन हा। धीरे धीरे रेंगना, धीरे धीरे, धीरे धीरे मजा ले लेगा मोर मयारू, धीरे धीरे मजा ले लेगा मोर मयारू। शूटिंग के धीरे धीरे मजा ले लेगा मोर मयारू। ना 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 ना। धीरे धीरे मजा ले लेगा, धीरे धीरे। बंद करो, हाथ जोड़ के मैं। हाँ, का बोलना चाहत हस? जितना भी एमे तो एल्बम में तो हमन के कुछ हाथ नहीं रहा है, वो दोनों कोई दिखी। हाँ। तो कल अच्छा हम बीटीएस एमे ब्लॉगिंग में मजा ले लेथन भाई, हाँ। सीधी बात। चल नाच तो भला। हैं? कौन सा? धीरे धीरे मजा ले लेगा मोर मयारू, धीरे धीरे मजा ले लेगा मोर मयारू। सुनना, सुनना। हाँ। घाम इतना है भाई कि का बताऊं, लड़की हीरोइन ला नहीं है, ऐसे ऐसे हवा दे लगत है। अकरहत धूप है संगवारी हो, अकरहत ज्यादा। अब धूप के अंदाजा आप मन एकरे से लगा लो, सब के सब पूरा देखो ओढ़ ओढ़ के खड़े हन पूरा, और ऊपर से ना जस्ट पानी हवे वो गरम गरम, वो सूखा नाला बैराज हरे, अकरहत धूप और अकरहत धूप जी। और देखत हस, ये उंडत उंडत बाँचत हे हमर रिफ्लेक्टर भैया हा। ठीक है, अपन ही ऐसे वाले चल बे, ऐसे वाले चल बे, ठीक है? बाकी हमर काजल जी ले ज़्यादा एक्सपीरियंस हे, काबर वो बहुत अकन एल्बम सॉन्ग कर चुके हे और अभी गुइयां फिल्म में आने वाला भी हे वो ह, अमलेश नागेश भैया के साथ में। वो ह तो ओकर दिमाग खराब हो गया, ओ हो, देख देख देख, ढुसुम लगा दी। Ready to it. हाँ हाँ, चलो रेडी। Camera rolling, action. ये हरे हमर आज के कोरियोग्राफर का कथे, पूनम चंद्रवंशी। तो आप मन संगवारी हो, कहूँ पानी पियत नहीं देखे हो, काजल जी ला देख लियो। अरे गेस का, अरे गेस का। ए दाई, अरे तेरी, का चक ले दिखत हस एकदम सही में। करिया नहीं दिखत, बता। नहीं, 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 करिया नहीं दिखत, सही बात। हाँ, एकदम चक ले, ते देखबे खुदे खुश हो, एकदम चक ले। बस उल्लू बनाए काम करते हैं। नहीं बाबा। दोनों झन के। फोटो ले हो, देख, देख, फोटो ले ले कहाथे, चला। हाँ। अरे, आज के हमर हीरोइन काजल घर वाले। काजल घर, काजल घर के। सॉरी, मैं ये मत पूरा मजाके बना दे भाई काजल जी के। का थोड़ा सा अभी रिलैक्स हे, ओकर से थोड़ा सा टाइम बिहाइंड the scene बर। अभी का हे, काबर शूटिंग रुके आप मन ला बतावा संगवारी हो। वो जो दादी मन नहाथे ना, ओकर मन के सीन आ जाथे, और जस्ट अपन मन एकर शूटिंग करना हे, ओकर कारण थोड़ा सा रोक दे हन। हमर कुशांत ऑफिशियल यूट्यूब चैनल के मालिक हमर समय भैया जी, भैया जी के चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लेव। लाइक करू और शेयर करू और कमेंट भी करू। और मोर एक नवा फिल्म आने वाला हे, जेमे मैं हा कैरेक्टर आर्टिस्ट के रूप में काम करे हूँ। और मूवी हे गुइयां मूवी, मोहित साहू प्रोड्यूस करे हेवे और अमलेश नागेश ओमे हीरो हेवे। तो ओमे हमन अभी करत हन, दल्ली राजहरा में शूट चलत हे, ओला छोड़ के मैं यहाँ आ हूँ एकर मन के सॉन्ग करे बर। बहुत बहुत धन्यवाद आपको, बहुत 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 धन्यवाद काजल जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। Very nice, beautiful. Premiere show में कैसे जी? हाँ। गुइयां फिल्म के प्रीमियर शो में बिल्कुल सब कोई जाएंगे, है ना? हाँ, हम जाबो देखे और बिल्कुल जाबो। साथ में जाएंगे। सब जाएंगे। ताकि जाएंगे फ्री। होगी, होगी, खाली इसका हाँ, फ्री टिकट में। हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करवाते। करवाबो ना, तोर चैनल पर स्पेशल। मोर चैनल पर पर्सनल टाइम। एकदम। Camera rolling, action. ए यार भाई, उल्टा कर देते, मया में तो रोकना रहिस ओला। तो रोकना रहिस ओला। नहीं, हाथ पकड़ी तो रुको तो अच्छा लगी। हाँ, तो भाई, ते जैसे मया शब्द आथे और रोके करना का? ते डरात हस का? मोला फंसाए। कान ढका गे का, सुनात नहीं हे, तुमन गलत बोले होता। अभी भाई बताइस मोला कान ढका गे रहिस त नहीं सुनात रहिस हे। हाँ। हाँ, हाँ। कैसे बोला था जी? का? कैसे बोला था हमारे हीरो हीरोइन ला? कैसे बोला था मतलब? देखा था संगवारी मोर से लड़े बर आ गे हा। देख संगवारी मोर से लड़त हे आदमी हा, मोर से जलन मरत हे वो। अभी होइस रे, सारा आधा घंटा हो गया रहिस हे। आधा घंटा के बाद में वाले टेक शूट होय भाई। जल्दी, जल्दी, जल्दी। इतना घाम रहिस हे एकदम, मतलब अभी छाँव करे ना, एक नंबर खुश हो गए हमर तो हीरोइन ह, छाँव करे कहिके। मस्त नाचत हे, ले दीजिए एकदम। छाँव करे करके। हाँ, ये पतली कमरिया मोर, आय हाय हाय। हाय, हाय, हाय। हाँ, हाँ। बाय, बाय, बाय। ले, चलो संगवारी हो, हमर पूरा शूटिंग कंप्लीट हो गई यहाँ के। अब नेक्स्ट लोकेशन में जावत हन। कैसे समय भैया? बाकी इतना परेशानी एकर गा। अब मस्त हे, आहा हा। बड़ी मौसम कैसे दिखत मस्त हे ना, ऊपर बादल ला देखो। कौन कौन ला बादल पसंद आथे संगवारी हो, कमेंट करके बताहू तो। इतना धूप में इतना मेहनत करथन संगवारी हो, आप मन वीडियो लाइक घलो नहीं करो यार एको ठन। अगर वीडियो आप मन ला एक आध कन भी अच्छा लगथे संगवारी हो, तो आप मन थोड़ा सा अपन मया दिखाए करो और वीडियो एक लाइक। सिर्फ हमर मेहनत हे, धूप में हमन काम करत हन तेकर कारण, ओकरे बर लाइक कर दे करो जी। पसंद नहीं आए वीडियो तिहा कर दे करो।